कह देता कुछ हुआ खती तबला पकड़े हो बाबू बेली को पप तू नचवाला तनी और हाला होके ऐ चार गो लोग हाला करी तबे आ जाइए राधा जी हेलो हो सब दादा के पैसा सधवाला कलाकार बानी जा रहुआ ना बढ़िया से गायब ना हम बढ़िया से गायब तो पैसा कटा जाइए तो एक बार हो बाबू बेली को पप तू नचवाला वाला कि सब दादा के पैसा सधवाला कि सब बेली को पप तू नचवाला सब दादा के पैसा सधवाला सब दादा पराए हवाला कि होई जाई बवाल तोरा भागला काहे भर किसी आता है हो पागला अब ठुमका हो अब ठुमका लगाव चलता बाला बाबा कि अब ठुमका लगाव चलता बाला भैया यही में कहो ओ ताजा ताजा आए बटूर के आठे अंगूर ना लागी लंगूर के ताजा ताजा आए बटूर के आठे अंगूर ना लागी भैया वाह एगो ऐसन पुरस्कार मुरारी सेटरिंग भैया के सेटरिंग बा जेकरा छठ ढलवावे को होई संपर्क करी और बाबू के पापा के तरफ से जब लड़का होला घर में तो सबसे बड़ खुशी पापा के होला कि हम पापा बन गए हैं कहे बा तनी हाला होके के चाहिए ताजा ताजा आए बटूर के हाथे अंगूर ना लागी लंगूर के की पानी झटका मालो गईले भैया के फोन आवत रहल हम कहि कि कहीं बुलावे के कोशिश करत हो यशवंत भैया हमेशा जहाँ प्रोग्राम होला पहुंच जाते हैं कहे का की पानी झटका मालो गईले ओ पानी झटका मालो गईले दूरबीन जइसन हारमोनिया बजावता नी बीन जइसन किया के नाच रे पतर के नागिन जइसन किया के नाच रे पतर के नागिन जइसन ला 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 हिंदी में गाना बाजला में नागिन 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 तो अपनो कोनो कम बगाना नाच रे पतर की नागिन जैसन आई मरकरी लागल बते वो गाना याद पड़ गइल हो मोहन भैया कि बरिया तुम जैसे ओ बरिया तुम जैसे कि मन करिया शोभेला ओ बरिया तुम जैसे कि मन करिया शोभेला एगो कोनो भैया गाना पे कमेंट करेंगे शिल्पी जी खाली काला साड़ी काला रंग पे गाना बनाती हैं, कोई और कलर नहीं मिलता है। हम वो कलर के हम सब कलर के गाना गईले बने।
भाई दोनों बाला तक काला पहन के आइल बोलो ये है ना करिया के कोई को फायदा होला। देखी का नाम बतानी धीरज मुरारी जी, मुरारी सेटरिंग के तरफ से 100 रुपये में तो ढलाइया ना हो पाई, मजदूरियों ना हो बढ़ गई बा। 1000 दाम हो गई बा ना, 1000 की 800, 1000 की पर बरिया तुम जैसे कि मन करिया सुभेला। मजाक कहिए भैया, 100 रुपया काफी बा, जे मेहनत मजदूरी करता 50 रुपया काफी बा। केहू केहू 100 रुपया एक दिन में कमला तो ओकरा खाती हजारों रुपया के बराबर रहेला। कहे का कि मोर गोर बदनिया पर एला मुझ करिया शोभेला। अबे बाबा के सुनिए कि वेस्टर्न सब बाजेला मंच पे, ते पर कुछ वेस्टर्न दिया कि पर बरिया तुम जैसे मोर करिया शोभेला। हेलो पंकज भैया मतलब इतना एक्टिव बानी कि माइक से लेके हर चीज में कि माने कोनो खराब ना होखे हमार काज। भैया माइक थोड़ा सा देख लीजिए। हेलो लाइट वाला कहीं अगर हो तो आज से मोहम्मद को जल्दी से आके तो उसको ठीक करें। लाइट वाला कहीं भी हो भैया आ जाइए। तुरंत इमरजेंसी कि पर बरिया तुम जैसे मोर करिया शोभेला। पर बरिया तुम जैसे मोर करिया शोभेला। ओ मोर गोर बदनिया पर मुझ करिया शोभेला। कि मोर गोर बदनिया पर मुझ करिया शोभेला। तनी काहे से में सोहरो गावे के बा आ कहे के बा। एगो गाना गइले रही जी कि बाहर निकलल पेट। काहे से कुछ लोग हमनी के प्रोग्राम में अंकल जी लोग भी आवेला, तुम्हारा लाइक भी होके के चाहिए। अरे बाहर निकलल पेट क्यों तो गोट हो गइले। ऐसन बात नहीं कि बूढ़े पुरानिया के पेट निकलता, जो नया जे नौजवान बहु करे पहले निकलता कैसे बड़ी बड़ी यार से खाता है। आज जब तोन निकल जाता तब टेंशन होता सर। अरे भाई मेरा पर्सनालिटी खराब हो रहा है। ए बड़ा खेत लोग नहीं के करता, ए बड़ा जिम में मेहनत जाके करता उहे नु खाली झाल बजावता नहीं खाता नहीं। हां कि बाहर निकलल में क्यों ना गोट हो गइले। आज पहिले रहले काजू काजू कि आखरोट हो गइले। अब ता नैयो न डोले सैयो अरे मोटा हो गइले। दादाजी हम पंकज भैया के नहीं कहो वहाँ के अब इन्होंने भागत नहीं कैसे कि वहाँ के शुरुआत भइल बा धीरे धीरे निकल वहाँ के फिट बनी अभी कि बाहर निकलल पेट मोटा हो गइले। पहिले रहले काजू अखरोट हो गइले। पहिले रहले काजू अखरोट हो गइले। कि अब तो यो ना डोले सैयो
अरे रामा हो रामा। काहे से कि पहले दहेज में पलंगरी मिलत रहे है ना। अब तो बढ़िया बढ़िया लोग पलंगे 1 लाख के ले जाता है। पहले 10,000 में 8,000 में 5,000 में काम चल जाते रहे सूते में। हमरा बुझा तक इनको लोग के भूख लागल बा। भूख सही लगल बा? सही बात है ना। पानी भी ना मिले भैया नृत्यांगनाओं के लिए पानी लाइए। पानी लिया दी पानी कि डोले ना पलाई ना पलो अरे रामा हो रामा। अरे पहिले रहले हलका छोटा हो गइले। पहिले रहले हलका छोटा हो गइले। पहिले रहले हलका छोटा हो गइले। कि अब तो नइयो ना सब लोग हाथ उठाई गाना गाई तो है ना। जे सुन ले वही जरा